जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी हमन आए हैं सब झन कपड़ा दुकान में, माइक मिल रही थी, पर अम्मा, दीदी, छोटा। दादा, देखो, देखो, देखो। हेलो करो, हेलो, हेलो। अब इतनी है, चिंटू एला देखा था, देख सकते हो गाइस, ये क्या कर रहे हैं। तुम्हार मामा, तोला ना कमेंट आ रही है कि गोलू हा वीडियो में काबर नहीं आके, बता दे। वो मेरा भी बात करे टाइम नहीं, वही पसंद कर सब कोई। सब बर पसंद कर करके, अम्मा बर हमन पसंद करके ले डरे हैं, और चिंटू बर पसंद और करे। देखा है हमारा छोटा के कपड़ा। ये देखो। ये छोटा के लिए। जो चिंटू के बहुत है। बड़े लेकिन कलर बहुत प्यारा। अच्छा लगा था। तो अभी ये वाले नहीं देखा था, दूसरा कपड़ा वो मंगाए हैं, लेके आते फिर देखो। बाय। घर में दिखा। घर से आके दिखा। हेलो। देख तो ला। चिंटू के दिखा देना, वो देख, वो देख। घर में दिखाऊंगा। तो संगवारी हो, हमन के सामान वगैरह खरीदा गए, अब हमन जाबो घर। घर ये तो ऊपर में पूरा हो गई। चिंटू ओकर साड़ी पहन। ये का है, देख ले स्टेफनी। और चिंटू के कारनामा बतात ना मैं, छोड़ो, छोड़ो, छोड़, पहले पकड़। तो ये देखा, हाथ तो तोड़ दिए, देखे काय हाथ है, ये देख। हाथ मिलात रहिसे, है ना? मत, मत कर अब, मत लग। तो संगवारी, अभी हमन आगे दे चाट गुपचुप खाए बर। ये सब के लूटत हे भैया। एक तो समोसा चाट, ये मला नहीं मिलिस दोनों झन ला। तो संगवारी हो, एती बर लाइट गोल हो गए हे। अब आज हवय धनतेरस, धनतेरस के आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं, है ना, मोर पूरा परिवार के तरफ से। और एती बर दीदी ह दिया के तैयारी करत हे, दीदी और दीक्षा दोनों झन मिल के। और एती अम्मा छोटा ल धरे हे और चिंटू एती बर बैठे हे, है ना। पसीना पसीना हो गया। मैं है ना ओती बर खाना बनात हूँ, वो मोला देखा छोटा ना तो परेशान करत हे। आलू बड़ी के सब्जी बनाहूँ एती बर, बड़ी भिंगा के रख दिए, आलू उबला गई है एती बर, मसाला पीसे बर रखे हूँ, है ना, अभी नहीं पीसा हवे। पैना फोड़े हो तो भात है, डबके लगिस मोर। और सुबह के बचे सब्जी, मत्ता भाजी, इनखर बर दाल बना रहे हैं दोनों भाई बर थोड़ा से। तो एके भाई खाए का, एक भाई नहीं खाए दाल ला। एमा हे लहसुन मिर्चा के चटनी, अउ एमा हे नींबू के अचार, एक नंबर दिखत हे। लाइट ह गोल हो गई यार, आधा फेस में होए गोल अउ आधा फेस में हवय। दिया दे, दिया रखत हे दीदी ह सब डहर। अउ हमर इमरजेंसी लाइट मन भी नहीं जलत हेवय, आधा फेस में हे, आधा फेस में नहीं हे। त ये मन ला मैं रख देथंव। पापा में भी जले। अभी कुछ साफ सफाई नहीं होए, काबर के पोतवाए ओतवाए नहीं हन, तेखर लिए अब पोता जही ना, ओखर बाद के सब साफ सफाई होही हमर घर के। बरसी बर सीधा पोतवाबो झरवाबो का। दिया रखत हे। लाइट नहीं है, आए तिहार में। लाइट गोल हो गई सीधे। जय जय कर दे आरव, जय जय करो, जय। एक ठन पकड़ ले, हाँ। हाँ, ठीक। एक ठन वो सोच ले जा, वो मशीन में करके आ जा। सेफ्टी रहत नहीं जाए भाई के। हाँ।